फरमाशूं उस्ताद मोहतरम यकतारे जो बाब उस्ताद जलाल चांडियो मुखे फखर महसूस थींदो आहे जॾहिं मां उस्ताद जो कंहिं सीनियर जो गीत गाईंदो आहियां मुखे फखर महसूस थींदो आहे। भेटा न कंदो आहियां त मां कंहिंजो गीत गाईंदो आहियां त मां फलाणे जो गीत ॻायो त न ख़ुशी थींदो आहे जो मां वॾे जेके सीनियर जो पंहिंजे उस्ताद जो रूहानी उस्ताद जो जेके सीनियर जो गीत गाईंदो आहियां। दोस्तनि सुठे दोस्तनि जी फरमाइश कई अब्दुल लतीफ़ जावरी साहब ऐं ख़ालिद सुमरो साहब ऐं जावेद सुमरो साहब ऐं असांजा मोहतरम अयाज अहमद अबड़ो साहब ऐं जेको आहे रेडे जो इंजीनियर मुस्लिम भुट्टो साहब जो वठ नथो ॾे हाँ प्यारा दोस्त ने मोर साहब जो असांजो मोहतरमा असां सईद सुमरो साहब ऐं असांजो अयाज शेख ऐं मोहतरम असांजो अली नवाज खान बबर हैदराबाद को जो मोहतरम मुनीर मला साहब मोहतरम असांजो भा फनकार तारिक चांडियो साहब मुलाहिज़ा बिस्मिल्लाह। इश्क अंदर विच आन के बैठा सर बलियो इश्क अंदर विच आन के बैठा वे सजड़ा जिवे हाकिम मारे छावनी इश्क दा लहदा चढ़ गया जिवे मौज दरिया दिशा इश्क दे लहदा चढ़ जाए जिन्हें मौज दरिया दिशा मिसल इश्क दी आँख सुनावा जिन्हें तपे लोहार दी तावड़ी रह राज किदना रजा में राजी जेड़ी तेरी निभावड़ी हली थो जे मोहब्बत में मुस्लिम साहब ने बैत दे तवज्जो छो तो थोड़ा है तो मुके मंजिल ते नी दो मु खबर आता मुके मंजिल ते नी दो हने बेहतर तवज्जो हली थो जे मोहब्बत में तो होश ना की आसान हल अगे असां जी इश्क में डली छाती आ छल वल एड़ो कजाए गल जो पीरल कंबर पूरो ना है थी दो दोस्त ना है थी दो फुकार अजकल काफी दुनिया में अथव चाह पियण जा यार कम पवे त कल पवे बेली पर खेद सजे प्यार पो इश्क जो इजहार अब्द कजे उन्हीं सा रो न दिलड़ी जेरा फट जी प्यार रो न दिलड़ी जेरा फट जी रोई थी जनल से मते जी रोई थी जनल से मते रोन दिलड़ी जेरा फटे जी रोन दिलड़ी जेरा फटे जी रोई थी जनल से मते जी रोई थी जनल से मते रोन दिलड़ी जेरा फटे जी से मते दिया हारोई थी जंगल से मते दिया रहे
मटे जीव्या ए रोई थी जंगल से मटे जीव्या चयो हो दिलड़ी तू कुछ भी लिखा भला हुई भाग बेड़ा बसंदा रहे ए भला हुई भाग बेड़ा बसंदा रहे भला हुई भाग बेड़ा बसंदा रहे बसंदड़ बेड़ा बसंदड़ बेड़ा आरो न दिलड़ी जरा पट जी प्यारो न दिलड़ी जरा पट जी प्यार जंगल से मट आरोई थी जंगल से मट जिया दिल रहीम तुम्हारी बोझ दिल रहीम तुम्हारी बोझ ए तो खामद गई ते सफेदी आ तो खामद गई ते सफेदी अरे दिलड़ी जरा पट जी प्या रोई थी जंगल से मट जी